ताई, जा बउआ देखी मोए काजे। ऐसी, इनने का देखो? अब हम तो देखे ही लेत हैं। अरे, नास लगा दी हो पाँव ने तुमने, बताओ तो। ऐसे ले, ऐसे मुँह, जैसे चेवा का डूंड हुए भगवान साहब। का कर रही है भीतर? आइए ना। का लगे चिल्लियाबे? चिल्लियाबे नहीं लगे, हम जा कै रहे हैं। कि करने हो बा मुँह दिखवाई बहू की, हाँ। तो बुलग्गा मुलग्गा दे दे गाँव में, अनंत हम तो कत के रंदे से हुआ गा सबे नेग। हाँ, करने नहीं आए नेग। हाँ, नेग। करने से ई भी अलग तक है तो पौरा ने, तो वो भी तो काम है, वही में भी दे दें। सो बता दो किते किते देने बुलग्गा। किते किते देने? कौन पहली दाय दे रही है? पतो नहीं है, जिन जिन के अपने लोग सुन उन करते हैं दिया। गाँव में चली जाओ, कक्का हन के किते के आऊ बगले, ई बखरी में सब में कह दो का करने, दिया जल्दी। के दिन में वही बहू हाँ सादे यार। हाँ, सादे नहीं, नई नवेली बग्गा सुके बोलने चालने नहीं आऊ नो कुआ है फे। दिया तो लाती, ओके फिर अंतर रन दे। रन कैसे देवे? गाँव की लुगाइयाँ उनके तो जात हते बुलग्गा हंस भी उरानो ना दे। उरानो दे तो चलिए दिया। हो जा रहे। के साल भर बहू मोई रखा है, के मोनी देखो बानी काटने। ये से कैसे रखा है रे साल भर? तो चली जा। जाई तो रहे तो तुम्हें तो बिल्कुल गदगी पे आम जमा दे मैं तो है ताई। मत दी बोली बा, बहू सुने सो बा का कहे, देखो दादा भाई ऐसी गल्ला है। तुम्हें याद आती है, तुम बुलवाउती हो। हाँ। ओ बड़ी, वो है बाखर में, को गई तो दिखा नहीं रहा। को आ जात है? आ जाओ जे हम भीतर। आई भीतर क्या हो रहा था? कछु नहीं हुआ था जे काय ओंठ से फट गए थे, इसमें बोरो प्लस लगाउती। अच्छा, जाए के रे, बुलग्गा है बहू को मुँह दिखाई को। अच्छा, तुम्हारी बहू को मुँह दिखा गया? हाँ। चलो, सही है, सब आ जाए। जे उन्हें एक और रहेगा, सो कर लेवे, फिर और बाद में फिर होत रहे। हाँ, फिर तो बहू नहीं खाना। हाँ, सो जल्दी आ, जो लाए ती। अब ये हूँ ने? हाँ। अब देखो, बाई है नहीं ना? अब बाई हन को का करने, बाई हन तो अब फिर टेम ना हो जाए ज्यादा, बाई हन की टेम। हाँ, ठीक है काकी, हम आ जाए अभी। हाँ, जल्दी आ जाओ। हाँ, ठीक है। हाँ, हम तना को उतार दिया सब। हाँ, सब दे आओ। हाँ। बताओ तो इनकी बहू के मुँह दिखज्जा हो रहा है। मैं आई थी, मुँह तो बहुत चटका काटती कि मोटी है, इकी बहू ऐसी है, वैसी है। रुक जा, मुँह मिलो मौका। मैं देख रही कि बहू कैसी है। धर दो मैं तना। का हो रहा? सुकेनो कर रहा है। सुकेनो होगा? हाँ। जाए के रहे? मुँह दिखाई को बुलग्गा है बहू को। कब लो आया उन्हें सो? आई जाओ बस घंटा में, ओते सब जनी जुरी हैं, जुरते जा रही। ओ, हम सुकेनो धाए दे, फिर लौट के कर ले। हाँ, फिर कर लीजो। हाँ। जल्दी आ जो, हैं? हाँ। काहे के और भी नेक चार होने। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ठीक है तो, हैं? हाँ, चले जा हम। हाँ। अब देखो, कथा हती से तुम्हारी हो ही गई। हाँ। अब ने हो तो हमें पहुँचाऊ थी, हम जाते अब। ब्याह हतो सो होई गो, सब होई गो बढ़िया सुख में, का दिक्कत है अब? ने हो तो एक आध जना दो जने हो जटाशंकर, और होते एक आध कथा हुई है। हाँ। आओ। तो अब बने रहा तो संग ही चले। हाँ, अब हमें जान दे, एक दो दिन हम रह ले होते, हाँ। है? जना काम देख लें अपने। अब कै दिन हो गए? आज सातवाँ दिन होगा, वाह, 4 दिन पहले से ही आ गए थे। 7 दिन हो गए, तो कौन भाई क्या होगा? अब जीजा नहीं रोके, फिर को रोके? तो ये ना रोकला हन के। 10 मान नहीं हुआ, उठ जान दे। 10 मान नहीं हुआ, उठा लिया, वो तो गाँव परिवार कुटुंब को काम है वो तो। अरे हाँ, तुम्हें कहा रिश्तेदार को हाथ लगने। ऐसो नहीं बनत। अब तो सब बनत है। अबे हमें चलो जान दे, अब पहुँचा दो। ये तो सब जन से जा रहे हैं। तो फिर तैं रुको, बैठो, पूछ के आए हम पापा तुम तो कहो, कह दे, कहियो जा रहा है, अभी तो कह दे। हाँ। हाँ, पूछ आऊँ दे। सास की चार गाड़ी नकाइयाँ पटाई थी ब्याह में, पूरी बढ़ा गई है। जा क्या पापा? हाँ बेटा। जीजा जी जा, अबे कि रुका ही नहीं है। अबे कहाँ जा के इतना को रहा, फिर चले जी, किते हैं? कही तो है, बे कौन मान नहीं है, उतई बैठे। उतई बैठे? हाँ। उनसे कही तो है कि रुके, यस, क्या, हाँ, क्या, हमें पहुँचा, आप जाने हैं, कुल देना होगा। मैं कह ले बात। का पौने माजी हुई है? जाई के पहुँचाऊ थे हमें, कुल दिन हो गए। अबे का करने अब चले जाइयो? अरे काम आ गया, फोन आ गया वापस अभी से। फोन तो आ रहा 2 दिना से। हाँ। सो हमने कह दी थी आज की, सो आज जाने हैं अब। अब कौन कछु काम रह ही नहीं गया कछु, अब सब हो ही गया, नेंग हो गया सब, हैं? अबे एक आध दो नेंग होएगा, जा मुँह दिखाई सी हो जाती। ऐसा अब तो गाँव मोहल्ला को काम है, दादरे, मुँह दिखाई, जे सब तो होता ही है, सुहाग लें। अब उमें का करने? अरे हमारा मतलब जो, कि जैसे गाँव के आएँ, बहुएं बेटियाँ मुँह देखें, तारीफ करें, तो कम से कम हमें कहवे तो हुइए कि जब पौनन ने देखी। तो उमें बड़वाई तो आप ही की होने। अरे कछु नहीं है। हम तो कर ले जात हैं, को डंडू बेलो रहा, ठीक है? अरे अब जान दो का कही। अरे अब देखियो, डंडू, बहुत हैरानी है, तना का सोचो कि 8 दिन में कुल काम टूट जात होत। अरे तो अब 2 घंटा में का बिलो जात? हाँ, वो शाम को चले। अरे वही 2 घंटा में पहुँच जाने जो है वो का है। अरे तो अब 11-12 से बजे क्या गए हैं? 4 बजे लो आराम से निपट जाने का हो। आओ। 4 बजे लो। आओ, शाम के निकालियो। अबे रुको। ठीक है? अरे अब शाम का दिन छित पहुँच जाते हमारा मतलब जो। अब दिन छित हम तो कौन पावने तुम्हें रातों में आओ के रात के तुम क्यों घाल जाओ, कैसी बात है कहने कदू आ जाने। हैं। अरे सो अब चले जियो, शाम के चाहिए, ठीक है? अरे भाई तो पहुँचा दे माँ। अबे नहीं, अब शाम लोग की कई माने नहीं है तुम। अब इतना रहा यार सब। वही तो कुल जना होगा, तना काम, तना का। अरे तो कन लेट के हाथी कड़गा पूंछ बची, तनक सो काम आएगा बस। हाँ, उसे बाद पूंछ संभाल लो, अब जाई तो कहूँ मैं कछु, अब हमारा कछु काम हो तो मानत थे, कछु काम है नहीं यहाँ। अरे तो अब जैसे तारीफ कहे आदमी तो हम तुम्हें फोन पे बताओ तो अच्छी लगेगा, खुद सुनो जब अच्छी लगा तो। हैं? आओ, हम तो नाक में पटाओ थे। ठीक है बेटा, बैठो, हैं? तारीफ होने। आओ, कछु भोजन पानी बन गए हो तो करा दो कछु। भोजन तो हो गए। ठीक है, हम तो ना कहीं यहाँ पटाओ। जाके जिज्जी, बहू तो देखो कितनी गोरी है, हाथ पाँव कितनी गोरी दिखा रहा है। जब हाथ पाँव गोरे हैं तो बहू गोरी तो हुज्जे होगा, कर लूगा है। हाँ, लग तो रही है, मुँह भी गोरी सी दिख तो, कितनी गोरी लग रही। सास से अच्छी है, नहीं है? ओए का सास है, कल्लू। हाँ, सास तो हाँ, बहू तो अच्छी ढूंढी उनने, गोरी ना आई है, नहीं? हाँ, बहू तो अच्छी। चला ही होगा है, ये सो। हाँ, सही कह रही हो। गालो बहुएं बेटियां चुपचाप बैठी, अब बातें तो बे घर की यहाँ से फे होत रहे, गालो। हम तो गा लेते हैं, बहू से गवा लो। बहू गा देवे, बहू कौन? अब बहू तो शांत बैठी, माँ जिज्जी तुम ही तो गा दो। नई बहू आ गई सास से बढ़ के, नई बहू आ गई सास से बढ़ के, नई बहू आ गई सास से बढ़ के, नई बहू आ गई सास से बढ़ के। ठंडे से पानी गरम कर ल्याई, नई बहू सबके आटा पे चढ़ के, नई बहू सबके आटा पे चढ़ के। ठंडे से पानी गरम कर ल्याई, ठंडे से पानी गरम कर ल्याई, नई बहू सबरे आटा पे चढ़ के। काकी, गाना तो अब हो गए है, मुँह दिखाओ तनक बहू को। अब देख तुम मुँह ये दिखाओ ना, देख लो, अब पैसा दे जाओ, देख लो। ठीक है काकी, हम देखें ले रहे हैं। हाँ, देख लो। अब तुम तो हमारी देवरानी है जे। हाँ, देवरानी तो आई। लो जे है पैसा, अब देख रहा हम मुँह। अब ये तो का शर्मियाने, बता दो, ए, बताओ, देख लेन दो मुँह। का पता ई होनी शर्मिया रही हो जैसे कि कम तो नइयां पैसा। अब कम कहाँ है पैसा, बताओ तो, इतना ही मार दिखा दो, गुंजाइश तो नहीं है पैसन की। अब बताओ तो हम देख ले। ई कहाँ लुका रही थी मुँह, बता तो। ई के लाए तो हो गया पैसा ज्यादा, तो पाँच पज्जा लाख नहीं है ई को मुँह। डाक लो, बहुत अच्छी है तुम्हारी बहू रामधी, पूरे गाँव है में नइयां, गाँव तो गाँव, पूरे अस्पे में नइयां रामधी ऐसी बहू। देख लो, अब तुम देख लो। अब तुमने तो देख ली, मनो को आ देख। अरे देख लो कितनी सुंदर है, बता तो कि पूरे गाँव में मुंजी आहू नहीं के मुँह से। ए, कितनी गोरी नारी धरी, बिल्कुल दूध जैसी सफेद है। अपनो तो कछु नहीं लगा तू के सामने। लो देख लो। लेओ, जे पैसा है, बताओ तनक देख लेबे। बहू तो अच्छी हो, पाउडर लो नहीं लगा तो भुई लगने, आटो लो लगा ले तो सही लगने। हाँ, है ऐसी इतनी गोरी नारी। कहो जब बहू तो तुमने अच्छी गोरी नाई ढूंढी, तुम तो कल्लू ही हो। देख अब ले। अच्छी तुम्हारी ने देखी, अब हमने कौन देखी, अब तो मुँह ढाके रहता ही। ले जे पैसा। बहुत सुंदर है बहू तो। हाँ, है ऐसे सुंदर। जाके जिज्जी, जो हमने देखो बेई तुमने देखो। तुमने कैसा देखो? हमने तो ऐसे ही देखो, तनक सो देखो। तनक है काय क्या, फक काय क्या थई, क्यों लहा फैल का है वो तो। हाँ, सो ऐसे ही तो हमने देखो। बता तो घात कितनी गोरी नारी है, मों तो देख, क्यों लासी थई बिल्कुल। हाँ। का देख के लिया बहू, बता तो। अपन को का लेने सो? अपन का करने, कौन अपनी लौ राने? हाँ। का जिज्जी, जा कही। हाँ, का की लौ राने हैं, कौन अपन लौ राने? तुमने भी बेई देखो जो हमने देखो। ओए का? मोय लागो कि मोई आँखें खराब है, मैंने भाई देखो ऐसो। हाँ, देखो तो कैसी बात कर, आँखें तो खराब। कति अच्छी की अच्छी है, सो मैंने कही। हाँ। आँखें खराब तो होत हैं, के देखे से हो गई बहू आँखें खराब। मैंने की चकाचौंधी लग गई होत ना गोरेपन की। अच्छा। जाके काकी, हैं? मों दिखाए को नेंग है तो सो तो होइगा, अब तो मों देख लो मों। अब तुमने देख ला सो हमने देख ला, हमारे घरे तो रोजीना रहने सो मैं तो देखने ही है। आई तो रोजीना रहने, आज देख लो मों, बता सबने तो देख ही लो, का काकी? ओ का? अब देख। पैसा दे दे, 500 पज्जा दे दे, वो देख ले पहली दार देखा, 700 पैसा देनी है। अब हमें रोजीना तो देखने, हमारे घरे तो रहना ही है उखो। ये से तो रोजीना हमन हो देखनो, तो हमन हो का हो देखबे। पहली भी देखने आऊ। ओए का सबके सामने। तू देख ले, हम देख लें। ओए का देखने नहीं आऊ। देखने आऊ सासन हम। ओए का। हमार देख लो, तुम बता दो इतनी गोरी ना ले आई बहू, तो देखो मों। हाँ। आओ। ओ मताई ने जा बउआ देखी मोए काजे। ए असी, इनने का देखो? कई जी हरे तुमन तो कहती बहू अच्छी है, अच्छी है। देख तो। इतनी आज जो कितनी आ गए? अच्छी है, तुम्हारी तो खाना भी दोसन की बहू ना। ये कितनी चर्चा करती, कितनी बहू ऐसी है, वैसी है। जब मैं आई थी, तो पता काकी ने मोय इतनी हंसी उड़ाई थी, कहती मोटी गई की बहू मोई सास से। खुद की बहू तो देखो, काकी आंखों से क्यों लासी लेके। अरे बेन, मैं नहीं गए थे देखबे, जे घर के गए थे, वो लड़का गओ तो जेवरे गए थे, हमें का पता। हम ऐसी का नहीं है, काय के बहू में लगाई से, यही लाख हो तुम, दूसरन की बहुअन की बहुत करी तुमने बुराई। यही लाख है, मोए को लड़का में कछु कमी है कि यही लाख है हम। का हम देख भी आ कमी हुई जे, जब ते ऐसी बहू ले आ, बताओ तो कितनी काय गया धई। अब हमें तो उतना से जे हाथ पाँव देखे, हमने कोनो के मुँह देखे के हम देख लेते कि कैसी है बहू। आंधी यार मैंने जे डरा जे को यहाँ देख के बिल्कुल राम दी। का कि हमें नहीं सुनने जो सब, हमारा तो पैसा वापस कर दो आदे। उतने पैसा ला कोनो को मोहिया है। हमने सही 50 दे थे, सो 25 हमारे वापसी कर दे, 25 पनी बहू। 25 तो बहुत ज्यादा, 5 पज्जा लाखू को मो। बेन तुमन तो कह रही पैसन की बात, हम तो जब बहू नो फेरबे लाग हैं, इते हो आज जो कितिया हेरा गए। हैं, का होगो? जाए तुमने बहू देखी थी, हैं? का ठीक तो है, का देखी? ठीक तो है। हैं। तुम का देखे तो तुमने? अरे तो का बिलाए गो? का बिला गो? ऐसा लगा जैसे हरिया पोत के आ गई हो मुँह पे। किते? किते? हीरा सी तो है, का कमी है? हीरा सी देखो, चीज बस सब में कछु में कमी नहीं है, वो बहू तुमने ऐसी क्या ढूंढी? देख लो कक्का, मों देखो कितनी गोरी नाई है बहू तुम्हारी। अरे तो बहुएं बिटियां कहूँ मैं मों देखूं का, अच्छा थोड़ी लगा। हाँ, हाँ, उते का घूंघट डार की आई थी का तुम जब देखी थी? इनने देखी है पावनन ने। अरे हमने देखी तो अब तुम देख लो, मों दिखाई चला गई जो लगे हाथ देख ही लो। अब हम तो देख ही लेत हैं। अरे, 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 नास लगा दी हो पावने तुमने, बताओ तो। इते हो, अंगाई हो, देखो तनक ढंग से। अंगाई हो का? हाँ। पछाई से ऐसे ले, ऐसे मुँह, ऐसे चेवा का ढूंढ हुए भगवान साहब। हैं? जो तो भगवान साहब पावने तुमने गेहूं का बात लुआ लाओ है। अरे, काऊ की मोरी खाए, ऐसा ना बोला उल्टा सीधा। उल्टा सीधा। अब देखियो, का तो बता दूं। कई पावने तुम्हें शर्म नहीं लगी, हमें ऐसी बहू ढूंढतन, हमारे लड़का में का कमी है हती? अरे, सो का तुम कौन इतनी गोरे नहीं हो? गोरे आहो, तुमने कब को बलदुआ फेर लो हमसे? तो देख आओ ते, देख आओ। होत नहीं तो से करवा दो ब्याह। काय के लाजे रिश्तेदारन हो आंगे करत के साजी बहू ढूंढे, साजो घाय दो ढूंढे। अकेला मोई भा कहो तरक मत दो, हाथ गोड़े जब पूरे गोए ना आए हैं। तो मोई करो दिखाने, वो का करो दिखाने? मोई से अब पूरी शोभा बनत, हाथ गोड़न से कछु नहीं होत। तो देख लेते, का नहीं देखी इनने, जे देख लेते पहले। काय के लाजे तुम्हें आंगे कह रहे, पूरे ब्याह भर में आंगे आंगे कह रहे कि चलो हमारे रिश्तेदार तो हैं घर आई कैसे। वो इनने नहीं देखी ढंग से, पूरा ब्याह कर लिया, इनने बहू नहीं देखी, कितना दारू पी के डाय रहे सो, इनने बहू ही नहीं देख पाई ढंग से। अरे बे पूरे मड़वा ते रंगीन लाइटें लगाए तेरी, समझ में नहीं आई, जब तो कोई नहीं लगती। तुम्हें तो रंगीन लाइटें लगी थी, उ लड़का हो नहीं लगी थी, उके बुलाओ, उन्ने नहीं देख पाई काय? वो का है? मैं कहाँ से देखतो, पूरे में एक हाथ को तो घूंघट डार रई बा। और कई थी का जयमाला करवा दे, सो में देखबे मिलते, सो तो पैसन की बचत करने थी पूरे में। बता, सात भांवरे पर गई, इन्होंने बहू नहीं देख पाई ढंग से। सात भांवर में जे तो हने ते चाहिए, अब तो शर्म के मारे मों तो नेचो, उते हो देख लेते मों। अरे तो गलती इनकी है। हमारी क्या गलती है? तुम बताते ना कि भाई ऐसी बात है। अरे यार, तो हमने देख ली, हमें सही लगी। तो तुम्हें अपने लाने देखी क्या लड़का के लाने? तुम्हें जा सही लगी जा। हरिया कैसी तई? अरे तो मोई में खराब है, बाकी तो पूरी गोई नाई है का नहीं ना। अब भैया रंग कलर की कोनो बात नहीं होत। कलर तो आज वो है, कल काया हो जाने, कौन देखने का? आदमी की आत्मा सही भओ चाहिए, दिल साफ भओ चाहिए, मेहनती भओ चाहिए, काम का। अब ऐसी बहू तुम्हें मिलने है क्या? आत्मा दिल को नहीं देखत, गांव मोहल्ला की शकल सूरत दुनिया देखत। और शकल सूरत का खाने से। हाँ। ऐसे हमारी तो थू थू हो गई चार लोगन में। तो देख लेते पहले, का नहीं देखी? तो तुम पे विश्वास करो। तो हमारे विश्वास हम तो है का? और गाँव कन की काऊ की बउअन हो नखरे लगाउत के या, जोन आज हमारे घरे देखो बहू ऐसी गई आई। हमने कही थी तुमसे कि हमें जान दे देख विश्वास, हाँ, पे तो देख या जीजा जी, तो का करने? अरे तो मोए ससुर अपने हो नहीं आओ ऐसो, भाई मानदान देख या सो सबने देख ली, हम तो ई भरोसे में रहे। ऐसे मानदान देखत। पूरा खानदान नसारा इसने। अब बाल बच्चे ऐसी होने अन्ने कसम। अरे बाबा, तो पूरी गोई नाई है, बात तो का है, अब आप पूरत नहीं। हैं। सो का है, एक तो बहुत मेहनत का है, बहुत काम का है, अब आप पूरत ही तो की आँच में जो मोहत तो होगा इतना बयासों का। हाँ। बाकी सब सही है, जो सही कही, यानी कमेली है बहू बिल्कुल, सो अब आप पूरत रही, काहे के ब्याह पैसा जोड़ने ते कहाँ से गुम्मा बिकते? हाँ, सो पैसे तुमने मांगे तो है, हाँ। उन्होंने दे हैं। हाँ, वो तो दे लूगर। जा तो का होगा, का जे कहू सफेद नहीं है जे। ठीक है, मताई पे गओ। हाँ, तो तुम्हारी सास बाई को ना, साजी नहीं है उसे। अरे तो इतने तो नहीं है। हैं? बात तो तेरे गाँव में होगी, भाभी बहुत काम का थी, सुबह पहले बहुत ऐसी हती ही खाई। अपने ही खाई जानो, अपने ही खाई। तो जब जावे ऐसी है तो बाद में कैसी हुई है? तेनू कैसा बैठ हो जाने पावने भगवान साहब। अरे बात तो सही है, जो नहीं माने, कला मला को नहीं माने। नहीं तो हमें तो पसंद नहीं भाई, हमें सो तो चाहने नहीं। कैसे नहीं माने गए पावने, हमारी इतनी गड्डियाँ लग गई ब्याह में। तो खुदाई के ऊपर लग गए, कौन तुमने हो गया था, कछु पैसा हो गया था, का कैसे नहीं? बारात में डीजे साउंड सब ही तो गा, और चीज बसात हर ही कछु तो लग गा। तो तुम्हारी ये घर तो चीज बसात कौन होता है, बेच रहा है कौन है? घर ही का? अब बताओ तो हमारे गांव में थू थू हो रही जो अच्छो लग रहा। कौन लोग आई साजी नहीं कह रही कि तुम्हारी बहू साजी है? गुण से साजे कहाऊ, गुण से, रंग से नहीं कहाऊ। हमें नहीं बे गुण को नहीं पेट में देखा, सकल सूरत दुनिया देखत। हमें पता होतो कि ऐसी है तो मैं इसके लिए तो तबला लो ना बजवाऊँ तो पूरे गांव में डीजे बजे भगवान कसम। अब भाई मैंने तो समधी देखो तो समधन देखी थी, बे गोए ना हते तो मैंने की उन्हीं पे गई हुई है। अब मोह का पता कि जब छिंगन बकैयन पे गई। अरे कछु साज हो बोलत जाओ, जो कात के छिंगन पे गई, बकैयन पे गई। अरे ऐसी हमारी कल्लू छीजा है। चलो तो। हाँ, है कल्लू छीजा। आज कल्लू बहू देखी तो आज पूरा दिन ही खराब होने। पैसा बाय चले गए हैं। हाँ, चलो। काकी बहुत अच्छी बहू है, मुंह ढाक लो, नजर न लग जाए तुम्हारी बहू। हाँ। सही है। देखो जे कहो कोई नहीं, ऐसी होत बहू, देखो, आज ये बहू से आगे, देखो, देखो जे कहो, 1% कला नहीं उठतो इसको, आज 55 साल होंगे इसके ब्याह हाँ। जई की तई नहीं, अंडी होई चमक बे भगवान साहब। दूध खाई सफेद, देखो। तो लिया कक्का, बहुत अच्छी तो बहू कैसे झावा फेर ना के, अब नजर लगी, अब नजर लगी, झावा फेर। और ये कहूँ को की नजर नहीं लगने, न कहूँ तुम्हें ऐसी, को की ऐसी हाथ की राख नहीं ले लेने को की। सुन लई? नाती न था, ऐसे होने इसके गोए ना है, भगवान साहब। तो इनके गोए ना होने, कौन मुंह पे जात हो, मतलब शकल बनक साजी है, बाकी सब सही गोए ना है। बस तुम तो जा कहीं। आँच में होगा तना गड़बड़। श्रीलंका कैसे लगने ही के तो नाती नता जैसे श्रीलंका से आए हों। हाँ। भगवान साहब। अंधियार में ना कहूँ कर दे जो कोई डरा जाए भूत समझ के। बता तो। अंधियार में तुम सबका मुंह पर टाटे जलाए थे अपने, नहीं? अंधियार में तो दिखाना ही नहीं है पहली बात। दिखा सो अंधियार में, कोई नहीं दिखा सो। हम तो दिखा जाते अंधियार में, जैसी तुम हो, जैसी अपने लाने बता जे ढूंढ ले आए। अब जे बातें अच्छी लग रही। अरे तो मैं करवा रहा हूँ ये बातें। मैं करवा रहा। हैं? इनसे नहीं कह पाऊँ। तो अपने ही हाथ तो ढूंढे बे, उन्हें कहा करने। तो देखो पापा, हमें तो राखने नहीं है जीजा जी ने कहो ब्याह सो ब्याह राखबे। उन तो अपने वहीं पक्के करा के ढूंढ ली भगवान साहब। अरे भैया, सात भाव है, पर ऐसे नहीं होत, होत के उनने की अपनी देख लेते, पूरे नेग हो गया, कथा हो गई, जय देवता पहुंच गए, तुम्हें अब समझ में नहीं आओ। तबेला उन्हें मोह गयो का? तो तुम हो गए लेते, तुम नहीं हो गए पाए। जब इनके मोह गयो, जब इनके लाइट चली गई, कैसे देख लेते? सो अब जिंदगी भर ऐसे ही लाइट बुझाए, जो का करने, अपना बल्ब बंद कर दो बस। अरे पावने, तुमने ये सबकी आंखें धुंधरिया दईं। अब तुमने नहीं। देखो बाई, तुम ज्यादा बतकाओ ना करो हम पे। अरे का ना का बतकाओ? नहीं करब, जिंदगी को सौदा है, माटी के भदूना नोय के आज बना ले, काल मिटा ले। आओ तो साथ भाव है, पर अब जिंदगी का संबंध बन गए कि नहीं बन गए? ऐसी ये बना दे तुम तो जबरदस्ती, कैसो लग कह दा भैया। जो कला जे है कि ना जे है, वो नहीं जाने या। ऐसे ही रहना जिंदगी भर। अरे तो अब हो गई, कोनो घटना घट गई भाई, हो गया धुआं धावा मौत, वो का कह सकत? बताओ, मड़वा तै भी तेरा कांच लग गई, मड़वा तै कौन लगी नहीं है, होता झंडा सी बह गई आगी, जब भौं पाती जो उमे इतना कांच की भी लगी। पाए के तो अब भौं पाती के समूह हवा उबे दिलो। अरे तो हो जात। अब तुम्हें तो पावने में पाटा पुटी करने हैं दुनिया भर की, सो कह दो। अब मोसे जे कत्ते कत्ते कहे, रुक जाओ पावने, रुक जाओ। गांव की जनी बाई हैं, हमने से तुम्हारी तारीफ करने, जा तारीफ है वही करने का, मैं कहे के ऐसी तैसी लगे, कहे बे, गांव के लगे, कहे। यही से तो तुम अख्ता से खिसक रहे थे घरे, के मोय भग जान दे नहीं अब बेहाल, मोय बदनाम होने। अरे संगे। मोय कब तो मोय जाने सब जने देख लई, बहू बाई जे इन्ने मड़वा तै देख लई, इन्ने मड़वा तै देख लई, भाई, इधर नेंग चान में देख ला हुई है, मोय का पतो। हाँ, वो तो मड़वा तै तुम नहीं देख पाई, इतने नेंग का होती, तुम नहीं देख पाई। धुतिया पता लई सब। अबे हमने कहाँ से देख ली, जब मुँह दिखाई को ने गया, जब ही तो देखे। अख्ता से नहीं सासन को देखने आउत। हाँ। हाँ। अच्छा, बहू उतारी थी, काओ बेटा हो गई, ऊ में हो कू नहीं कही, ऊ में हो, लुताई सी में हो। तुमने नहीं कही ऊ में कू? मैंने नहीं करे कू, बे जिज्जी हरे फुगा हरे आई तो सब बे कू कर गई। अगर हमने देखी होती तो हम जब थू कहते, कू नहीं कहते। अब नहीं देखो तो भाई, ऊ में कोऊ की का गलती? अब होगा सब, अब करन लगे जब पूरे नेंग चार न पट गए। उनने कही तो बहू कल्लू है, फलाना है, ढिकाना है। कल्लू है कहा जी? आहा, तो मैंने कहा, तो मैं नहीं दिखा रही कि कल्लू है कि गोरी है। अरे तो मुँह पाएगा, बाकी तो सब ठीक है। तो पावने मोइया सकल ही सूरत है, आदमी देखत मोई से अच्छो लगत बाल बच्चो। आओ। हाओ। कला नहीं देखे जात, हाथ पाँव तो जे दुखी है रने, हाथ पाँव में को देख रहा। मोह लुकवा ने घूंघट में जिंदगी भाई। मानी लुके रने, लोगन में नहीं दुखत होत, लोगन में भली दुखे रे। जिंदगी का कौन है देखने, अब कौन साजे है कि नहीं? अब गुण नहीं, अबे कौन है? वो कौन बहू आई होती है, बोले चार सुना देती तुम्हें कि हमें ऐसी कर, 100 गाली सुना देती है, बोले हम कह रहे पावने में पानी कैसो घूंटे पी गए। अबे भाई तुम कित्तो बतकाव कर रही थी, कित्तो कर रहे, बस चुपचाप सुन रही, जे गोने चाने आऊ, शालीनता भाव चाहिए। अरे जीजा जी है सो सुन नहीं बकाई क्या है? हाँ, देखो, जे है गोई, जे फटका नहीं हाथ ऐसे, ऐसे, जे फटका नहीं हाथ। ऐसी चाने दी जो मूड पर होने थी, ऐसी चाने दी तुम्हें। हम कहाँ ना अब है गलती में सो बात सुनई। काहे की गलती में? ऊकी का गलती है? जे का ऐसी धर दे ढूंढ के, मोर लड़का हीरा सो लड़का में कीड़ा पाए दे। ऊके कौन कहूँ ब्याह होते काहे? का पता पैसा ले ला हम मोड़ी बाय से तुमने वो अलग से। आओ, हम ब्याह कराई। हम काओ सगे साए को ब्याह का, हम में के दलाल ये खाए। पैसा में नहीं होत कछु नहीं जी, पैसा हम कह रहे के घर ही के कोरा से आँख फूटत। हाँ, यही के कहा उसे। हाँ। सही है, हमें का करने? हमारी संगे पावने तुमने जो बुरा काम कर पाओ। का बुरा? जो का ऐसो ढूंढ दई हड़िया कैसी तरी। ना जाने लगे तुम्हारे घर में कोखा। जा जाने संग लवा जाएंगे। मान लियो हड़िया कैसी तरी होगी तो। वो का कह रही है? अब जो होगा रिश्ता तो होइगा, अब क्या वो ब्याह बंद ना हो तो का? पाला पहुंचा देंगे रोज। सो आजा माँ से गोरी होके। आओ। पाला कैसे पहुंचा देते? 2-2, 3-3 हजार रुपया जा लेत। केतना पाला करा उतरे? हम तो जो जात का देख लेते भाई, नहीं देखो तो हमें का दोष देत? तुम देख लेते, तुम देख लेते, कही थी, अरे कल लगे हमें नहीं देखना, तुम ना देख। अरे तो विश्वास तो करो तुम्हारे ऊपर। तो का गलत करो का मैंने आए? और जो कौन सा साजो कायदा तुमने? हाँ, अकेले मोही भर रहेगा, 5% की बात है, बाकी तो सब 95% तो वो ना है। ऐसो कहो पावने, जा बहू लुआ जाओ तुम ना, हमें जा राखने आ, और जितना गोई नाई करे आ, सो हमारे घर का आ जाइयो, ठीक है? देखो, सीधी सी बात एक है, ने तो बहू कहूँ जा सकत आए, और कने जावा सो बिटिया बान से कहो। तुम हमसे कत्ते 100-100 दा फोन लगा के पावने, क्योंकि रिश्तेदार हो तो कहवा दे, या सो निपटवा दे। सो हमने तो देखो तुम्हारी लाज रखी, तुम्हारा भैया निपट जाए, ब्याह काज हो जाए, और तुम्हारे लाने हम 15-20 दिन से का कहू इधर डेरा डाए और रिश्तेदारियाँ ना फिर रहे, अपनो पेट्रोल बार रहे, हमने कितनी मेहनत नहीं करी, कहा हो तुम हमारे लाने दोष दे हो उल्टो, बताओ। तुमने कह दओ सो कौन बड़ो एहसान है कह दओ, रिश्तेदार तो करवाउते ही हो, तुम नहीं करवाउते सो और को करवाउत तो। रही बात पेट्रोल की, सो तो हमें तुम्हारा ठीक ही करने। मतलब एक दाग करो, एक कोनो को साजो करो, फिर कोई एहसान भी नहीं है। बोले जो तुमने कहते कोनो वही रिश्तेदार कहते तो कहवा लेते, सबे रिश्तेदारों से कह के हाई तो गए तुम। लास्ट में हमई आ काम है, हमई ने तो करवाओ। सो अब लांछन लगाए हमारे लाने उल्टो सीधो का भैया, साजी नहीं है, तुमने हमारी कोनो कसर निकाल लई, कोनो कब की बुराई भजा लई, या कोनो बात भई गई ऐसी। ने मोए पेट्रोल मेट्रोल की जरूरत है, ने तुम्हारे टीका की जरूरत है, हम तो कहते ही हैं जीजा के लाने। मतलब सबके संगे ऐसे ही कहे? कैसो? जैसो हमारे संगे कहो। अरे तुम्हारे लाने का नहीं करो जाके। हाँ, हाँ, तो कम से कम सब रिश्तेदारियों में इतना ही खर्च करत हम अपनी तरफ से, और सबकी मदद करत। और सब ऐसी कर लूँ, बाबू ढोड़वाऊ। आओ का हम जो ये लगा, हम ब्याह का फिर का। हाँ, लग तो रहा तुम बढ़िया बसीट से। बसीट से लग रहा है। हाँ। गलत तो गलत होत। का गलत होत? जो गलत ही नहीं। काय बेटा तो आँख से देखो ना यार, हम कर जब क्या का? तो जब तो ब्याह बन के बन रहा तो हमने कही भैया इधर बन रहा तो देख लो। तो एक बार तुम हम देख लो, तुमने देख ला हो, सही है, हमारा तो हो जाए, जैसे तैसे हो जाए, कैसा होए। तो तुम्हें सही है? का? जब आओ। कौन गलत है? का गलत है उसमें, बताओ? तो फिर लुआओ जाएगा, तुम्हें सही है। ऊंचाई देखो तुम, लंबाई देखो तुम। ऊंचाई है कौन? देखो, गुण देखो, जो नहीं देखने, केवल मुँह देखने। ऊंचाई हमें उसे में आयु का मूड़ा नहीं सदवाऊं ने। हाँ, चूना पोत दो मुँह पे से सब सही हो जात। मुँह चाने गोरा, मुँह चाने। और कछु नहीं चाने। लुआओ जाओ सो तुम। हाँ, गोरी नाई होती, हल्की होती, हल्की है। कानी होती तो कानी है। इतना ऐसी लगा तो लंगड़े आत है। लुआओ जाओ सो जैसी और सब सही हो सके, लायक है। वो काम नहीं करे। अब भाई सवाई कहाँ से तुम्हें दे रही है कि तुम कौन से हूर के पड़ा हो? जे नहीं ठाड़े, हूर के पड़ा कौन, कौन से लेने जाने? ओए। लुआओ जाओ सो हम तो कह नहीं रही। सकल मायने रखन लगी। ऐसो तुम्हें अच्छी है पाने सो लुआओ जाओ सो अपने घरे राख लीजो। अब हम तो जो ये कहत कही की है तो इकी अपनी राखने, इनकी राखने, सबकी राखने हमें। गोई नाई का आसो दे दियो। अच्छा, अब हम गोई नाई कह के ले आवे नहीं। साजो कौन तुमने बड़ो एहसान कह दो हमारे ऊपर। बताऊं लगे सबका। अभी हम ही साजे हते अबे। ब्याह तक, अबे तक तो हम साजे हते। यार, ये मोए पावने बहुत अच्छे, इनने अच्छो करो हो, हमारा जो करवा दो। अब भाई हम बुरा हो गए। अच्छा, पहला बताओ तेरे, हम तो पहले नाई कह देते। कौन? हाँ, नाई कह देते, तुम जाते देख बे, का नहीं गए? तो विश्वास करो तुम पे। हाँ, करो विश्वास। रिश्तेदार ना हो, काय हो आंगे आंगे कह रहा था। हो गओ, सब पूरे लेन देन हो गए, अब कर ले, कर ले, अब ऐसी वापस होता, अपने गाँव के दे देता, पुल वाला तुमने अब दूसरे जगह पहुँचा दे, कहे? क्या बात कहे? अब लुआ जाओ, अब जो होत नहीं, लुआ जाओ। तो हमें नहीं पावने, जब बहू पसंद नहीं आई, हमें नहीं राखने। पसंद पहले देखी जा, होबे के बाद नहीं देखी जा पसंद के, अब नहीं जा पसंद। तो हम थोड़ी गए तो देखबे, हमें तो तुम्हारा विश्वास है तो कि चलो घर के रिश्तेदार या तो अच्छो ढूंढे बहू। ठीक है, कन्ने पहुँचाऊँ ने, हमें का नहीं पहुँचाऊँ ने? हाँ, सब संगे के पहुँचाऊँ ने। अकेले थोड़ी पहुँचाऊँ ने। हाँ, तो उनने लगाई तो हरदी, अब तुम लगा दे, हरदी पहुँचा दे। कह दो। हरदी कहाँ लगाओ? है? कहाँ पर हरदी लगाओ, टीका कराओ ऊको। हम काय करें टीका? जब हमें राखने तो फिर तो करना ही है। करबे तुम करो। नहीं, जब हमें राखने तो बस टीका कराओ ऊको, पाँव पड़ो। सब ये जितने हैं ते मूड़ धर है। हम लोग वहाँ जात। ऐ तो तुम्हारे मन की है। का? बहू। हमारा का मन की, हमें समझ में नहीं आऊ। जैसे जब बहू अच्छी ढूंढी तुमने। अच्छी ढूंढी वो कौन? गुण देखे हमने। हम सकल नहीं देखत। गुणन होनी हमें खाने। जात का, का ये है, का है? गुण कब से दिखाने लगी ऊपर से? काहे? काहे? का तुम्हें का गलत लगा? तुम जब से लगी जैसी जाके, उनको एक शब्द करो वहाँ, बताओ तुम। अबे उगे रन तो दो, अबे साल खान 6 महीना रन तो दो हमारे घर में, फिर गुणन को पतो चले जात। हाँ, अबे नहीं तुम्हें समझ में आवे, हाँ। अबे गुण 4 ना 6 दिन, अबे कितने दिन आया होगा उगे यहाँ? अबे विदा होके आई सो डिस्चार्ज तो है, चार्ज हो जाने उगे, रोज रोज आई ना। हाँ। डिस्चार्ज हो गई है, फिर बोले भाभी तैं दिए। ये तो अंतर्यामी है जो पहले से कोना पड़ रहा है। देखो भाई, पाहुने बात का नहीं हमें बढ़ाने ज्यादा, तुम तो बढ़िया जा ठाड़ी शॉपिंग लुआ जाओ। जीजा जी, हमें भी ऐसे घर में नहीं रहना है जिते सीरत से ज्यादा आदमन के लाने सूरत जरूरी है। और रही बात हमारे कलर की, हमारे रंग की, तो ऊके लाने भगवान श्री राम भी सांवले हैं, भगवान कृष्ण भी सांवले हैं। कलर मायने नहीं होत, अगर हमारी सीरत नहीं कोनो को दिख रही तो हमारे नहीं रहना घर में। सही कही तुमने, जिते अपनी कदर नहीं है उते अपन का बिल्कुल भी नहीं रुको चाहिए। चलो। हाँ हम जीजा जी, हम भी नहीं ऐसी जगह रहबो नहीं चाहत। वही तो कह रहे, चलो। चलो आप। हाँ भाई, आदमी का शकल सूरत पसंद है, आदमी ज्ञान थोड़ी जरूरी है। बोले, आई तो हरदी लिया था। काहे की हरदी लिया? टीका तो लगवा। नहीं करवाऊँ, हम खुद कह के जा रहे, जिते इनकी कदर नहीं है, उते हमारी भी कदर नहीं भाई आज। हमारी भी तुमने ऐसी तैसी करी, खूब बतकाव कर लो हमारे लाने। आज के बाद हम भी जा देई ने ना के कबहूँ जा। के के जाए? के देखो, रिश्तेदारी तो मिटत नहीं होत। जा, सात भाव तुम मिटवा सकत, तो जा रिश्तेदारी मिटावे का हो गई। जा आज से हम खतम कर रहे। कि आज के बाद हम कहूँ नहीं आ जा देई, ले आओ। ठीक है तो का वाले, ठीक है तो अच्छा थोड़ी लगत है, हरदी तो लगवा ही ले। हमारा टीका करने दो, इको भी टीका करो। हाँ, भाई जा, देखो कैसी बात है। जा ऐसी बात है कि जब तुम्हें हमारे संग उको भगा है, तो हमारा टीका कर रहे तो उको भी टीका करो, और उको नहीं करने टीका तो भाई गए तो ही रखो, सम्मान सहित रखो भाई। अंदर पर चलो। सुनो तो। सुन तो लो पावने, तुम तो उसे भगेलू लोगान कैसी लाई धुत गया। अबे तो तुम्हें लगा कि तुम्हारी बेइज्जती है भाई। जाई तुम्हारी जिंदगी उद्धार कहती, तुम्हारा ऐसा नाम रोशन कहती कि हम क्या बताएं, क्योंकि कर्मों का जो फल होत वो भाव चाहिए सही, काम सही भाव चाहिए, अरे तो आदमी गुण सही भाव चाहिए, वो माने रखत, शकल कित्तो सारी हो, कोनो को काम का आए, तो बदनामी की की हुई है? हमारी हुई है। तो फिर? कत तो ठीक हो तुम पावने। जब से हम भी सुन रहे हैं, आप सब हमसे इतनी बोल रहे हैं, लेकिन हमने आप उनसे कछु नहीं कही। कछु नहीं है बेटा, ले गलती हो गई, कहा अब कर ले, माफ नहीं कर सकत का। भाई मुँह तना दे में आई कहा समझ में, बात तो तुम सही के है। कलह मलह से कछु नहीं होत होत। ऐसी के देखे सो तनक आत्मा में लगत है। और तनक दे हम लगन तो लगत है, लेकिन खैर कछु नहीं है। ऐसी क्या कि अब जो होगा सो वो मिटना थोड़ी है। अब जो ही है, अब चार गाँव में फिर अपनी बदनामी ना हुई है, हमारी भी तो बदनामी हुई है। हाँ, अब बड़वाई हुई है तुम्हारी भाई, तुम्हारी तो सारी बहू चाहने ना तुम्हें। अरे चलो रन दो पावने, कछु जाओ, लुआ जाओ तुम, बहू भीतर लुआ जाओ। ठीक है बेटा, माफ कर दो, कछु ऊंच नीच बोल गए हो तो। अरे गाँव कन की बात में लग के भाई भावना में बह गए, कछु भी हो सका है। सास ससुर माँ बाप जैसे होत हैं, अगर कछु कह भी देत तो उनकी बात को बुरा हमने कछु नहीं मानो। नहीं, बहू तो समझदार, लुआ चलते भीतर, लुआ चल। चले भीतर। और तुम बेटा, तुम चली जाओ, घर कोई नहीं हो, ऐसो काट काट के अचार धर लियो अपने मुँह को, चली जाओ, कोई नाश्ता लगाओ जा। हमने कहाँ लगाई, अब तुम ऐसी अबे 17 बनने के बाद का नहीं तुम कहती? तुम कौन कह नहीं रहे थे? हाँ, अब हम तो भाई नहीं की बात में आ गए थे। हाँ, हाँ, सो अभी कोई रंग के तना काम देखियो, सो समझ में आएगा कैसे हैं। काम हाँ तो ऐसे पावने का है, 3 दिन में मार तो याद बा। हाँ। तो ये का हाँ याद, लेकिन चलो भीतर ले ओ भाई कहीं आए बे तो अब हमें पहुँचाओ। अब नहीं, अब भोजन होने पावने, फिर जाओ। बेटा, ना, जाओ हाथ पाँव धो लिया, भोजन खाओ के बाद, ठीक है? हाँ, हाँ। जाओ, जाओ। अब भोजन वो से तो बात नहीं किया होगा थे तुम्हारी। अरे,